भाई, तोला लाइफ में कुछ बड़ा करना है ना, तो रिस्क तो ले लगहीच। ये कोई छोटे मोटी नौकरी नो हरे, बिजनेस है, बिजनेस। भाई, मोला समझ नहीं आते, एमा पैसा कैसे कमाथे? भाई, एकदम सिंपल है यार, तोला कुछ नहीं करना है, बस तीन आदमी जोड़ना है। वो तीन आदमी अपन पीछे तीन आदमी अउ जोड़ही। आज हजारों में कमात हस, कल लाखों में कमाबे तहन। भाई, तभो ले मोला समझ नहीं आवत हे। भाई, अब भी तोला समझ नहीं आते यार, व्हाट्सएप में ना अपन एड्रेस भेजहूँ, शाम को मोर घर आ जाबे, तहाँ तोला सब कुछ सिखा दूँ मैं। हव। शाम कन कहाँ देखत रहूँ, पैसा घला कमाना है। अभी चल देथन ओखर घर। कितना झन ला फोन करत होगे, कोनो मार्केटिंग में जुड़े बर तैयारे नहीं होथे। जेला फोन करके देख लेथंव। अरे दादा रे! भाई, ते समझत काबर नहीं हस? छोटे से तो काम हवय, एक के पीछे एक बंदा भर जोड़ना है। भाई, कोनो तो मोर बात में यकीन करा यार, हजारों में नहीं, लाखों में पैसा कमाहूँ। भाई, लाखों में पैसा कमाथा त तैं कैसे चड्डा छाप हस? अरे भाई, अभी मोर इनकम नहीं आए ना यार। भाई, तोला शाम को बुलाए रहेंव यार, तैं कैसे अभी आ गेस? मैं जानत रहेंव सारा, तैं चोदू बनात हस कहिके, तभे आ हम।